गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पतानः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ॐ निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गग्रस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो पुरुषस्य विद्मसहस्राच्चस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णग्रष्ठाय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यैश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ओम् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् तावदा महद्धारं दातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानाम् आर्तिगन्धानां
बीदानां बीदिनाशनं यदां कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहं नमक्कोदण्डहस्ताय सन्धिससराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय विमसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः अकृतपृष्ठदशैव वाक्यधत्सो महाबलौ आकर्णपूर्णदन्वानो रक्षेतां रामलक्ष्मणो तन्नत्तकमधीकट्की सावभारसुरोर्जिहा तच्छन्नमाकृतो नित्यं सावभारसुलक्ष्मणः अच्युतानंद गोविंद नमोद्धारणवेदयात् नश्यन्ति सकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहं सत्यं सत्यं मनस्सत्या विदुरुत्थाविदमुच्यते वेदाशास्त्रं ब्रह्मणास्ति न दैवं केशवात्भरं शरीरे जद्धरीमोदे व्याधिकृष्टे जडहरे औषधं चाक्मृतं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः इदमेघं भुवनेष्पन्दं देहो नारायणो हरिः न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानसो हरेण नागं निहितं गुहायां बिभ्राजते तस्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनित्यदार्थानन्द्यादियोगात् हे ब्रह्मलोके उपरान्तकाले परामृतात् विमुच्यन्ति सर्वे भावं परमेश्वरबोधं यत्पुण्डरीकं पुरमत्यदक्षत्रम् तत्राभिदग्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपाधिभव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परस्य महेश्वरः ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव पार्वती
जय गुरुदेवा साई महेशा
सदा शिवा चंद्रशेखरा शंकरा सदा शिवा चंद्रशेखरा
राम राम परम सुमंगल राम राम
भजो राम सत्य साई राम गंभीर मारुति वीर मारुति गंभीर मारुति वीर मारुति अति वीर मारुति मारुति संगीत मारुति मारुति गंभीर मारुति हरि बोलो हरे राम नाम हरि बोलो हरे राम नाम हरि बोलो हरे कृष्ण
समस्त लोका सुखिनो भवन्तु. शांति शांति शांति. जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की.